लोग के लागेला कि सरकारी नौकरी वाला के दुख थोड़ी होई जवानी में, खाली 1 से 31 तारीख पुरावे के रहेला। ऑफिस में एसी बा आ पैसा काम से बेसी बा। शहर में रहे के बा आ राजा निहन जिंदगी जिए के बा। लोग के गलत लागेला हो, नौकरी करे वाला के तो जवानी पते ना चले। जिंदगी के कुछ साल बचेला वो रिटायरमेंट के बाद, जिए खातिर ना अफसोस करे खातिर, रिटायरमेंट के पैसा से घर बनावे खातिर, गाड़ी खरीदे खातिर या घर परिवार के लइकन के सेट करे खातिर। तबो आदमी नौकरी ना छोड़ पावेला न, खाली प्लानिंग करत रह जाला कि घर के प्लास्टर हो जाई, बहिन के बियाह हो जाई, हम माई के ऑपरेशन हो जाई तो ऑफिस के कबो मुँहो ना देखा। जवानी यह सब पूरा करे में नौकर बनल रहेला नौकरी के। जानता रह, नौकरी करे वाला आदमी अपना बारे में ना सोचे, बस करत रहेला नौकरी ड्यूटी समझ के, कि भले वो घर पे ना रहो पर घर के वो सामान बनल रहो जौन समय पड़ी तो कुछ पैसा भेज पाई।